हई रंगदार के लभर हो, छपल बा पेपर में खबर हो। ऐसे ऐठ के न चलो हो, नहीं तो झड़ जाइयो कर हो। ए बाबू सुनो बोला। अरे हई रंगदार के लभर हो, छपल बा पेपर में खबर हो। ऐसे ऐठ के न चलो हो, नहीं तो झड़ जाइयो कर हो। फेक मत ढेर बोला तो सुना मरवाई दे हो जन से। अरे सुना एह धरती पर रहे वाला कुल रंगदार जाने बाड़ा संगुला में कहरन के। एह धरती पर रहे वाला कुल रंगदार जाने बाड़ा संगुला में कहरन के। जाने बाड़ा संगुला में कहरन के। अरे ऐसे न देखो दूर तू हट, नहीं तो लील जाई। चंद्रवंशी घराना के लइका होई, देखी तो दूरे से भाग जाई। ऐसन बका हाँ हो। है सुनो का हो? अरे ऐसे न देखो दूर तू हट, नहीं तो लील जाई। चंद्रवंशी घराना के लइका होई, देखी तो दूरे से भाग जाई। ढेर मत बोलो। अच्छा ढेर उड़ब तो सुन टंगवाई ले हो बन के। इतना कान में हिम्मत बा। एह धरती पर रहे वाला कुल रंगदार जाने बाड़ा संगुला में कहरन के। एह धरती पर रहे वाला कुल रंगदार जाने बाड़ा संगुला में कहरन के। जाने बाड़ा संगुला में कहरन के। और जितना कमाला सुनाए बाबू ओकर एक दिन के खर्चा बा। मनु मतलबी अनिल मोहित के दुनिया में चर्चा बा। फेक मत नामे काफी बा। और जितना कमाला सुनाए बाबू ओकर एक दिन के खर्चा बा। मनु मतलबी अनिल मोहित के दुनिया में चर्चा बा। ए बाबू सुनो, जहाँ जाला चलेला